धरती म आए बिना दाना पानी पाबे कहाँ रे। छत्तीसगढ़ के पहली रंगीन पिक्चर मोर छइयां भुइयां के पार्ट 2, मोर छइयां भुइयां 2 भी अवइया हे। आप सबो झन ला पता होही संगवारी हो कि ये पिक्चर के शूटिंग कंप्लीट हो गए हे। अब जोन अगोरा हे फिल्म के सिनेमा घर म कब लगही, ये बात ला मैं आप मन ला बताहूँ, अउ कुछ का खास बात हे, यहू ला आप मन ला बताहूँ। ओकर से पहले आप मन ये छोटे से झलक देखो। छइहां भुइयां ला छोड़ जवइया तैं थिराबे कहाँ रे। छइहां भुइयां ला छोड़ जवइया तैं थिराबे कहाँ। नमस्कार, जय जोहार। मोर नाम है चंदू निर्मलकर अउ आप मन देखना शुरू कर चुके हो संगवारी the look media. तो संगवारी हो, आप सब झन ला ये बतात मोला अड़बड़ खुशी होथे कि पिक्चर के रिलीज डेट आ गे हे। निर्माता सतीश जैन ये पिक्चर ला लेके आथे, आप सबो झन ला पता है। अउ ये पिक्चर जोन हे, मई के महीना म 24 तारीख को छत्तीसगढ़ के जम्मो सिनेमा घर म रिलीज हो जाही। ये पिक्चर के अउ का खास बात हे, यहू ला मैं आप मन ला बताहूँ, काबर कि जोन जानकारी अब तक निकल के सामने आए हे, जानकर भी आप मन ला अड़बड़ खुशी होही। ये फिल्म के कहानी का कुछ होही, अभी कुछ पता नहीं चल सके हे, लेकिन ये पहली झलक देख के ये अतना कही सकथन कि मोर छइयां भुइयां 2 के कहानी भी पहली फिल्म के कहानी से बहुत कुछ मेल खावत हुए नजर आवत हे। वहीं ये फिल्म के कहानी कोर्ट रूम म घलोक चलही, मतलब पारिवारिक ताना बाना कोर्ट रूम तक पहुंच जाथे, काबर कि कुछ फोटो अउ वीडियो आए रहिस हवे, जेखर से हम ये जानकारी आप मन ला देवत हन। फिलहाल जब तक ट्रेलर नहीं आही, तब तक अउ कुछ ज़्यादा नहीं कही सकन। पिक्चर म अनुज शर्मा नजर नहीं आए, ये जान के आप मन ला थोड़ा निराशा जरूर हो सकथे, लेकिन सतीश जैन जोन काम करथे, बिल्कुल हट के रहिथे, अलग रहिथे अउ एक नवा रिकॉर्ड अपन नाम करथे। फिलहाल ये पिक्चर म कौन कौन काम करत हे, कौन कौन अभिनेता हे, अगर आप मन नहीं जानत हो तो बिल्कुल मैं मोर छइयां भुइयां फिल्म म अनुज शर्मा के दमदार एक्टिंग आज भी लोगन मन के अंतस म समाए हे। ओखर गुस्सा, नटखट अउ फाइटिंग आज भी लोगन मन देखना पसंद करथे, लेकिन फिल्म म सतीश जैन ह नवा हीरो हीरोइन ला मौका दे हे। संगवारी हो, मन कुरैशी अउ दीपक साहू ये फिल्म म नजर आही। हीरोइन म दीक्षा जायसवाल अउ एल्सा घोष हे। ये जोड़ी म कई ठन रिकॉर्ड अपन नाम कर चुके हे। यकीनन ये जोड़ी घलोक मोर छइयां भुइयां 2 पिक्चर म एक नवा छाप छोड़ही। ये पिक्चर म एक ठन अउ खास बात ये हे कि टूरी आइसक्रीम खा के फरार हो गे, जोन गाना पहली सुपर डुपर हिट होय रहिस हे, फिर से ये गाना ला फिल्माए गे हे। टूरी आइसक्रीम खा के गाना लोगन मन के डिमांड रहिस हे, एखर वजह से ये गाना ला फिर से मोर छइयां भुइयां 2 म दिखाए जाए। प्यार दे बर आए रहिस इनकार हो गे जी, प्यार दे बर आए रहिस इनकार हो गे जी, टूरी आइसक्रीम खा के फरार हो गे जी, टूरी आइसक्रीम खा के फरार। छत्तीसगढ़ी फिल्म के कलाकार राजू नागरची हा एक वीडियो शेयर कर का कुछ कहाथे, आओ आप मन देखो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज हमन आए हन भिलाई के सिविक सेंटर अउ हमर फिल्म मोर छइयां भुइयां 2 के एक गाना के शूटिंग करत हन। आप मन देखत हो। टूरी आइसक्रीम खा के फरार हो गे जी, ये गाना आज भी लोगन मन के जुबान म चढ़े हुए हे। एकर सेती ये गाना ला फिर से नवा अंदाज म फिल्म म फिल्माए गे हे। वही फिल्म के शूटिंग भिलाई म होए हे। फिल्म म सुनील सोनी अउ कंचन जोशी ह आवाज दे हे। संगवारी हो, मोर गोठ बात आप मन ला कैसे लगिस हे, मोला कमेंट करके जरूर बताहू। मिलथों अउ नवा जानकारी के संग, तो अभी बर अतनेच, मोला दो विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।